एके बाबा जी चल जेते भागे एना भागल नहीं तो हमें यहाँ के द्वार पर नहीं रह। चलो बाबा, चलो चलो चलो। हाँ चलो। एके तोर के नहीं रह बाबा जी का क्यों ना कर एके अरे दोनों का अलग पहले करू। अलग हो, अलग हो, एके अलग हो। बाबा के दाढ़ी नोचे छै। अलग हो, अलग हो, अलग क्या नहीं छै क्या? जखनी से हम यहाँ के द्वार पर लिए हो, बाबा बच्चा छै की करबै। बच्चा छै। आइए, आप हैं राम प्रसाद पंडित, पार्वती कुमारी, कुंदन कुमार, बड़े श्रद्धा के साथ शानदार भगवान के दरबार में 51 रुपए से पुरस्कार भेजे, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे। हेगे। हाँ। अच्छा तू बैठत। एने सुन ने तोर के नहीं करी बाबा। एके ए जय तोरा की कहै छौ? अलग भऽ के बैठ। ऐसा का पहले अलग करू। एके हे तू तू क्या अलग अलग भेली? हेलो बाजा मास्टर थोड़ा। हे यो बाबा, बाबा बाबा अपने संत भक्त क्रोधी ने होबियो बाबा। हे यो बाबा महाराज, अपने गोर धोइयो, पान असली लगाबियो बाबा। अपने क्या गुस्सा है छे गुरुदेव? हे हो गोर धोबियो, पाटन बैसियो, गुरु महा राजा हो हमरो कर लियौ यौ दाही चूड़ा राजू हो जाना। गोर दूबियो, गोरा को दूबियो, हर आज के दिना my दूबियो, दूबियो बाबायो आपनो ये गो राही। हाँ महाराज। हे जय मैत्रानी। हाँ बाबा। हे जय मैत्रानी, यहाँ के द्वार पर हम हाथ पर धो अभिनंदन जी। बाबा अपने बैसियो बाबा, अपने भोजन कर लियो, अपने भिक्षा ले के फिर दोसर द्वार जेबे बाबा। आहे हम नाही करबा हेरानी, ऐ आज दीना भर जनम हे करबा नाही करबा हे तोहारो तू गोर तोरा लगिया महात्मा चरना हो नामाय कारिया। मान लियो यौ रानी जी के बात बचानिया। महाराज, अपने अगर हमरा दुआर पर लियो गुरुदेव, तब अपने पैर हाथ धो के ध्यान धरना करियो बाबा। अब तो सब द्वार पर। हाँ बाबा। हमें यहाँ के द्वार पर होना भोजन पर हाथ में धोआ। नहीं बाबा, अपने भोजन कर लियो बाबा, तब हमरा द्वार से दोसर द्वार जेबै। हमें जे कहे छे वह बात के ध्यान लगो। अपने की कहे ले चाहे छे बाबा? यहाँ जब तक सत्य न करबे तब तक हम यहाँ के द्वार पर पैर हाथ और भोजन भी नहीं कर सके। महाराज, फिर वह बात, अरे गुरु चेला में की सत्य होइए गुरुदेव? है या बाबा। हाँ। अपने के सामने ए महल के रानी उपस्थित छे बाबा, अपने के कौन चीज के कमी छे, अपने बोलियो बाबा। आहे करह में कराय रानी जी। सात करबे कार्य कर रानी है सात अब यार ए, बाबा हाँ अपने सत करा लेबै की? हाँ, हमें सत करबे तबे भोजन बिना करबै। सत के अपने नहीं बोल सकै छियै बाबा। ना ना ना। हे भगवान, हे बाबा धर्मराज, आई कौन एहन दुर्दिन है जे संत आयल के कही जाय सत करे ले। ठीक छै बाबा महाराज, अगर अपने कहै छै तऽ हम सत कए लै छी गुरुदेव। जल्दी करो। भाग्य तो हरे सु मरका कहिला माय, घर के देवी जागा गम्मा भवानी, रही है माता के दुर्बल पारसा सहाई। तोहरे सो मर गया भवानी पता में करबे ये कारी। करिए बाबू ये बाबा पूरा नगर जाओ। एक साथ करियै महात्मा, जाहे जाहे। सातन हो तो सारा हो गुरुजी, कर लियै पंपा हो भूरना नागार में। एक साता करिए न बाबा हो सातन हो दो सारा हो कारिया करिए बाबा हो बाबा पुराना नारा राहो। जय कोई छाला हो करातई, नरका में वास हो हरितई। ऐसे बाबा हो नरकई में अब वास। जय कोई आला हो कराता नरक में बास होते यद तोहा रास चाल हो करवे नरक में बास हो जी। अब तो है सब छाला हो करवई नरक भइतई बा आशा नहीं। आत दोहा रास चाल हो करवे नरक होते बास। बाबा हाँ। अपने बोलियो बाबा, आप अपने से सत्य कह ले लिए हम। सत का ले लिया। हाँ गुरुदेव। आहे खुशी मान भेला न रानी है आई महात्मा के भेबे गई आई भेल रानी है खुशी मान अब यार बाजू। आहो सरत लतिया महात्मा जी। बाबा। हाँ। अपने हमरा द्वार पर पत्रा उचार के देखियो बाबा कि हमरा द्वार के असगुन ये। ठीक छै, हम देख रहल छी। ए देख लियो। ए सब एगे सब कुछ छोड़ के हे बताइए चूड़ा पार भऽ एगे गेल। हे ओने खचा भागू जल्दी। के ना करे छै के? एकरा एतऽ से भगबू। एगे ओने खचा केना के के ना खच छै के? पत्थर छै। ए जय माता रानी। हाँ बाबा। हे जय माता रानी, देख लियो। हे देख लियो। सबके छोड़ के चाय वाला पार। देख लियो, ई सब चीज छोड़ के आई दहिए चूड़ा वाला पार छै। बाबा अपने के दोसर हम कीन के दे देबै, अपने गोसा नहीं होइयो बाबा। हे जय माता रानी। हाँ। तोहर नहरा पोपीपुर लागे छै। हाँ बाबा। पोपीपुर लागे छै ने? हे खोलन के ठरबा बाबा। ओ खोलन के ठरबा बाबा, निकाला पतरबा हे हो विप्र बाबा। उतार दियौ दुआर हो सखी, हे हो उतार दियौ दुआर हो सगुन, हे हो विप्र बाबा। एक भैया हमरा, एक बहिनिया रे, एक भैया हमरा, एक बहिनिया रे, से हो भैया का महात्मा बनलै कोरिया रे, बनलै कोरिया। कर देबै दुआर हो सगुन, हे हो बाबा। कर दियौ दुआर के सगुन, हे हो पीत बाबा। खोलन के ठरबा बाबा, निकाला पत्थर निकाला पत्थर खोजिए जदी बाबा, हमरो सगुन मारे, हमरो सगुन। कब लई है भैया जी हो हमारे, हे हो प्रीत बाबा। कब लई है हो भैया जी हमारे, हे हो प्रीत बाबा। कब लई है भैया जी हो हमारे, हे हो प्रीत बाबा। हे हे जय माता रानी। हाँ बाबा। ठीक छै, हम पतरा देखे छी। ठीक छै बाबा, अपने पत्रा उचार के देखियो कोन एहन दिन छै जे हमरा दुआर के दिन सुगुन भए गेलै बाबा। ए जय माता रानी। हाँ बाबा। यहाँ के नहरा लागे है पोपीपुर। हाँ बाबा। पोपीपुर लागे है ना? हाँ बाबा। हे जय माता रानी। हाँ गुरुदेव। यहाँ के पिता के नाम छिए खिड़की पासवान। हाँ बाबा, अपने जाने छिए की बाबा। कहलिए बाबा? खिड़की? खिड़की पासवान, खिड़की पासवान। एक एक कहै छौ खिड़की पास में। हे हे जय माता रानी। हाँ बाबा। देखियो, एहिमे साफ साफ लिखल छै, यहाँ के पिताजी के नाम छै खिड़की पासवान। हाँ बाबा। छिए कि नहीं? नहीं, सच छिए बाबा। हे हे हे, देखियो, देख हे लियो। गे, हे, तू एते एते की करे लागे छी? एकरा पहले बाबू एते से देख लियो। हट, उठ से घसक ना गे। बाबा, ओ सके भाव भविष्य देखते दियो। एकरा तोहर कन काट एकरा दे। भागू। ए बाबा, हे। देखियो, एकटा ई के यहाँ देखबियो, एकटा एकरा देखियो कते बैठल यऽ। हे गे, तोहर कने देखे देनी। देख, बाबा। हाँ। बट्टा देखते, बट्टा देखा दियो। पहिने हम ना देखियो बाबा, लेकिन पत्रा लियो ने। एकरा पहले एते से भागबू हे ने। गे, तू हट ली, तू क्या ना हटे छी गे? एकरा भागू पहले एते से। हे एक ठोकर छी। जय माता रानी। हाँ बाबा। यहाँ के माता के नाम छिए रंभावती। हाँ बाबा। छिए कि नहीं? हाँ बाबा। और यहाँ के भैया के नाम छिए ज्योति भक्तराज। हाँ बाबा। आ यहाँ के नाम छिए जय माता रानी। बाबा, एमे लिखल ये? एमे साफ साफ लिखल ये। लिखल छै गे? एहिमे तऽ उर्दू फारसी लिखल छौ। हे दैया, तू बच्चा छै, अभी तोरा कुछो नहीं पता चलता। पढ़ल लिखल नहीं छै बाबा ई। हाँ। इंटर में बाबा 3 बेर फेल भेलै, मैट्रिक में एक बेर पासो भेल तऽ थर्ड डिवीजन केलक। जय माता रानी। हाँ बाबा। हे जय माता रानी। बोलियो ना बाबा। तोहर दिन दुर्मिन भए गेल छौ। हे भगवान, किया ना बोले छे बाबा? ई भगवान यहाँ पर व्यवस्थ भए गेल यऽ। ए बाबा। हाँ। पहले एहि दुनू के भाग भविष्य कालो देखै ले, देखबे नहि करै छियै। ऐसे के देखियौ की भाग में छै। अच्छा, ई कहियो, पहले एकर हाथ देखबै कि पहले यहाँ के पतरा में देखबै? पहले एकरे हे के। बाबा। हाँ। अपन कल्याण छै तऽ पहले यही से के देख दियो। ऐसे के भाग राशि तो बहुत बढ़िया है। की? बढ़िया छै ने? हाँ, लेकिन अखनी एकर बियाह शादी नहीं है। हाँ तेरी। हाँ, हे ई देखियो, छोटकी के भाग राशि बढ़िया है। की? केहन छै बाबा? एकर जे छै काल्हिए दिन छै। ठीक छै गे, आब हट जो, कहलकौ ने। हाँ, एकरा कहियो आब हटे ले। चलो ने, हट। एक ई महात्मा छौ, कोन महात्मा? की भेलै? ई कोन महात्मा छियौ? हे गे, महात्मा ज्योतिषी पंडित छियै। ओ तैं करियो, तोर बाप छियौ ई। अच्छा, ई कहियो। हाँ। यहाँ के जे कहलिए, हम यहाँ के बता देलिए कि नहीं? हाँ, सही बात छै बाबा। एकरा एतऽ से भगबियो ने। हे गे, केना हटै छी तू? ओना हट ने गे। हे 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 जय माता रानी। हाँ बाबा। यहाँ के भैया के भगवान जे छै विवेक भाग लैया। की भेलै बाबा? हे जय माता रानी। हाँ। ई ठाकुर जी यहाँ के भैया के दुश्मन बन गेल छै। की भेलै बाबा से? हे जय माता रानी। हाँ। ई मालिक जे छै ठाकुर जी, यहाँ के भैया के कंचन कया तोड़ के कोढ़िया निर्माण कऽ देलक यऽ। हे भगवान, हे ये बाबा, कहिया? अहाँ जानै छियै बाबा? हमे जानै छियै तब ने बतबै छियै। हे भगवान, कहिया भेलै? हे जय माता रानी, यहाँ के भैया के भागल छै लगभग 10-15 दिन भागल छै। हे भगवान, बाबा अपने बैसो तऽ हम नहि बैठबै बाबा। हमे देखै छियै, पंपापुर जा पड़तै हमरा बाबा। हे जय माता रानी। हाँ। हमे तू देखा, तू सब के छै ने। हाँ। हमे जे सब बतबै छियै, ओ सब बात पर ध्यान दो। बाबा, सत्य करा लेलियै तऽ हमरा ई सब बात कहै छियै अपने। तऽ पहले कहते तऽ यहाँ नहीं ने मानती है। बोलियो बाबा। हे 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 जय माता रानी। हाँ। यहाँ के भैया जे छै, उ आबि रहल यऽ यहाँ के द्वार पर। ना केना आबैया भैया? यहाँ के द्वार पर। नहि आबै छै भैया के, हम 6 महीना बिल के राखि लेबै। ए जय माता रानी। हाँ बाबा। उ जाने छै ने कोढ़िया बीमारी कते खराब होइ छै। बाबा, कुछो होइए, लेकिन हमरा एकेटा भाय ये। हे जय माता रानी। हाँ बाबा। उ कोढ़िया बीमारी बहुत लसंग हैया। यहाँ के द्वार पर अगर जर भैया एतै, हाँ। ओकरा गिरह गिरह में पिल्लू खोता लगेने छै। हे भगवान, हे धर्मराज। हे जय मैथिलानी। हाँ बाबा। उ पिल्लू अगर घर मकान पर उड़ के चल जेता त तोहर घर मकान ढह ढह मना जेता। बाबा। हाँ। एहन बात छै, हमर मकान उकान ढह ढन बना जेता? सब ढह ढह मना जेते। उ कोरिया के कोरिया लसन बहुत खराबी होइ छै। बाबा, अपने कहै ले की चाहै छियै? हे हे जय मैथिलानी। हाँ। तोहर भैया जब पंपापुर एता, ओकरा मान आदर नहीं करी हो। हे भगवान, हे महात्मा जी, हे हो ये केटा जे भैया न गुरु जी। हमें नहीं माने छियै त दू गो किया नहीं रहे, तू सब केने छो। एकटा हो बा हिनिया हो राही आई। रही है बाबा हो टोपी हो पूरना नागार में। एक राज भैया हो राही, एक राज बनिया हो राही, रहे बाबा हो ओ पीसा नाना। बाबा, एकेटा भाई छै, एगो हम बहिन छै, केना के कहबे हो भैया तू हमरा हे दुआर जय से चलि जा? मैथिलानी। हाँ बाबा। कर्तव्य के फल भगवान जरूर दैया। बाबा, हमरा नजदीक एना नहीं बोलियो बाबा, अपने जेना बोलै छियै। हे जय मैथिलानी। हाँ गुरुदेव। तोहर भैया जे छै दैव के चुक में पड़ गेल छ। हाँ बाबा। हे जय मैथिलानी। हाँ। तोहर भैया तोरा दुआर पर आबि रहल छ, ओकरा मान आदर नहीं करी हो। बाबा। हाँ। केना के कहबे भैया तू हमरा दुआर से चलि जा? हे जय मैथिलानी। हाँ गुरुदेव। तू सत्य के लय, सत्य के पालन तोरा करे पड़ता। बाबा। हाँ। सत्य के बंधन में बांध के बाबा हमरा आ यहाँ भैया से दूर करा रहल छियै गुरुदेव। हे जय मैथिलानी। हाँ बाबा। अगर तोरा दुआर पर तोहर भैया एतो, हाँ। ओकर खाना पीना देखा बता दे। हे जय मैथिलानी। हाँ बाबा। नौरी बानी के द्वारा।